देखें जकर बलमुआ प्रदेश में मेहरारू घरे कलेश में हमने रोज शिक्षा दी है जा हमनी रोज मेहरारू के छोड़ के गाँव गाँव सरंगी लेके माखन फिरत जकर बलमुआ प्रदेश में जवानी देखी केहू के बस में ना होला जिंदगी में 3 गो अवस्था आवेला भैया कौन कौन लइकाई 1 जवानी 2 बुढ़ारी 3 लइकाई आई तो चल जाई जवानी चढ़ी ढल जाई बुढ़ारी आई तो ना जाई वो संगे लेके चल जाई का करबे भैया बलमुआ प्रदेश में दशहरा में ना आइले दीपावली में ना आइले बलमुआ के पीर से मेहरारू के मतलब भई गए ना हो कि खिया के खूंटा पर उतार दिलिए पूरा बिजली छिपावे लगी पति पत्नी संग रहम तो जिंदगी के मजा मिली लेकिन मजबूरी है हमनियो करो छोड़ के बहरी बनी जानो यही चलते भगवान राम जब वनवास जात रहनी तब सीता जी कहले कि हम चलब भगवान राम कहले कि सीते तू वन मत जा वन में बड़ी कलेश होखी एक बोली पर सीता जी भगवान राम के मुंह बंद कैली कहली कि नाथ जीव बिनु देह नदी बिनु बारी अवैस ही नाथ पुरुष बिनु नारी तो संगे हम तो मजा मिली अलग अलग हम तो साजा मिली जवानी के आग से जे जरत ओकरा देह पर फ्रिज के पानी बिक दी तो ओकर आग ना बुझाई जेकरा कोस के प्यास लागल होखे ओकरा देह पर एक बल्टा पानी चाहे ओकरा 1 गिलास गरम दूध दे के देखी ना दे दी ना जेकरा कोस के प्यास लागल होखे ओकरा 1 गिलास गरम दूध दे दी कि प्यास मिटा ल ओकर प्यास ना जाई पुरान करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बूझी आग जवानी की बलमुआ प्रदेश में बड़े मेहरारू घरे कलेश पे बाड़ी जब गंगा स्नान बीत गई तो जान गई कि अब ना आई लागल फोन धरा के रो रोज रुपया के चक्कर में पड़ रहा सोना दहाता कोयला पर छापा मरले बाड़ा सावन में हरियर साड़ी ले रहनी हरियर चूड़ी पहनले रहनी कि आई बना खीस में हरियर साड़ी के चूल्ही में जार देनी हरियर चूड़ी के लोढ़ा से फोड़ देनी तब सोचनी कि दशहरा में आईबा तो दुर्गा जी देखो चरखी पर चढ़ाईबा गुरी जिलेबी खियाईबा कौन जिलेबी गुरी जिलेबी कौन जिलेबी गुड़ के जिलेबी बाकी ना आइलो तब सोचनी कि दीपावली में आईबा तो दिया बत्ती बारे एगो दिया ताखा पर रखे एगो दिया रखा पर रखे एगो दिया खूंटा पर रखो एगो दिया अलबुरुनी के कपार पर धत मिठा बाकी ना आइलो सोचनी कि छठ में आईबो तो छठे घाटे चलो ना आइलो सोचली कि गंगा स्नान में बस देखले बानी टुबुआ में कौन थे को जादू जी 2 करोड़ के भैंसा ले ले बढ़ते देख ले नाई ले बलमुआ नाई बा तो सुनो आ जाइता ए परदेसी आ जाइता परदेसी आ जाइता हाय रे देह पर फ्रिज के पानी बिगता दियर में ककड़ी फूट जैसे रस में फाट जाला उससे देह फाटे लागल दियरा के का कर जैसा देह मोरा
बड़े हमने के प्रेमी हैं भाई रविंद्र यादव जी कहले कि भाई तनी हमरा के गीत सुना दिया फरमाइश कैले तनी एक्शन दिखा दिया हम बोले बबुआ पीछ नहीं खे एक्शन दिखावे वाला अच्छा देखल जाई बात खिलाड़ी तबे खेलेला जब पीछ होला पीछे में नहीं खे छोट राधे श्याम भाई बनाइए देनी कि तो बनावे वाला बना देलो ऐसे कहे के बात सूते जाता नहीं तब तो सब तकिया भमोर के काटे लगता तो सक राजाई राजा दौड़ता काट तो सक राजाई राजा तो सक राजाई राजा दौड़ता काटे तो सक राजाई राजा आगे ना बूता वाला आर फिर की पानी आग ना बूता वाला फिर के पानी जहिया से गइला परदेश पिया हर चोलियों में आते न जवाने चोलियों में आते न जवान डरे बड़ा माननीय मुखिया जी की ओर से तनी रिटर्निंग दे दो भैया बाहर से होते हैं मैं दे दो बड़ी बड़ी हाँ बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम तनी इको हल्का सा कम कर ले राधे श्याम भैया मेहरारू के आग बुतात नहीं खे बलमुआ बिन हाय रे परदेसी कहतर कि मन करता कि पेड़ पर चढ़ जाए कि तार पर चढ़ जाए कि खजूर पर राजेश चौधरी चौकीदार साहब जहां कहीं भी हमारे मन पे आई राजेश चौधरी चौकीदार साहब कहते हैं रे जो मन करे शोर जोर जो मन करे शोर जोर डाला अपना बुद्धि मन करे फान के चढ़ी जाई अमरूदी पर जो मन करे सोर जो डाला अपना बुद्धि पर मन करे फान के चढ़ी जाई अमरूद
चौकदार साहब आ गई है नहीं आई हमर मन पाई बाप रे बाप एगो माला से चौकदार साहब के स्वागत करम सम्मानित करम चौकदार साहब हई सोना के देह दहाता कोयला पछापा मरले बड़े चिकन मोलायम देह आटा के लोई चिकन मोलायम देह आटा के लोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई हाय रे दादा मुखिया जी की ओर से बहुत बहुत के पुरस्कार मेरे हारू कहतर की बर्फ के पानी से धो देता नहीं ऊपर नीचे रगड़ी और फ्रिज के पानी ऊपर नीचे रगड़ी फ्रिज के पानी जहिया तक कोइला परदेस पिया ए चलियो में आटे न दबाने सपिया चलियो में आटे न दबाने देखता हूं न से चुन के लिया के भाई जी दे देते बहुत बहुत धन्यवाद बा मास्टर मुना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी ऐसा चुवता जवानी अरे मास्टर मुना सुदर्शन बात तुम्हारी ओरिया के पानी जो सचुएला जवानी जो बन के ओजन से देह भइले भारी जो बन के ओजन से देह भइले भारी मास्टर सैया सुदर्शन अपन हैंडल संभारी सैया सुदर्शन अपन हैंडल संभारी तीरते बारो तो बढ़िया से न तीर कौन फूल झारी पर आरलू भाई कौन फूल झारी पर आरलू भाई
परदेस पिया चलियो में आते न जवानी जहिया से कोइला परदेस पिया चलियो में जाते न जवानी नाम हरकेश यादव जी अब भाई के मिथिलेश कुमार जी बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम। अब रहे थे जो चुप हो जाए मौसा। अब चलते चलते जीत के भांज दिया था तो चलते चलते कहे